गुइयां फिल्म ला देखे बर लोगन मन के जबर भीड़ देखे बर मिलत हे भिलाई के चंद्रा टाकीज में। आप मन देख सकत हो, ये तरफ कितना लंबा लाइन लगे हुए हे। 3 बजे वाला शो में मन जाए बर तैयार हे और काफ़ी लंबा लाइन हवे अमलेश नागेश ला देखे बर, ओकर फिल्म ला देखे बर बहुत ज़्यादा क्रेज देखे बर मिलत हे। जानथन भाई मन कहाँ ला हे और कतेक उत्साह हे फिल्म के लिए। कहाँ ला हो भाई? यही सुपेला से हनुमान। सुपेला से। कतेक उत्साह हे मन में फिल्म ला देखे के? बहुत उत्साह हे। कोन ला देखना चाहत हो ज़्यादा? अमलेश नागेश। अमलेश नागेश। फर्स्ट पिक्चर सुपरहिट होइस हे, अरे सुपर डुपर। मजा आई? बहुत मजा आई भैया। अच्छा। अबे बहुत दूर ले आए हैं। कहाँ ला हो? कपसदा कुम्हारी। चलो ठीक, आप कहाँ ला हो? मैं भिलाई से। अच्छा, पहली बार जात हो? नहीं, देख चुके हूँ। अच्छा, चलो ठीक है। आप मन देख सकत हो, ये तरफ कितना लंबा लाइन लगे हुए हे। गुड़िया मन से भी पूछबो, का नाम हे नोनी? वर्षा नाम हे। कहाँ ला हो? कोहका ले। कोन ला देखे ला हो? कहाँ ला हो दीदी? हमन कोहका से हन। अच्छा, तो फिल्म के बारे में का सुने हो आप मन? अभी तो सुने नहीं है, ऐसी आगे लगिस, छत्तीसगढ़ी लगे पिक्चर का। छत्तीसगढ़ी पिक्चर देखथो? हाँ। अच्छा, तो एमे खास करके कोन ला देखे बर आ हो? वो दे, अमलेश नागेश। जी। अमलेश नागेश को देखने आए भैया। क्या नाम है आपके? प्रतिमा साहू। कहाँ ला हो? कोहका आर्यनगर से। अच्छा, का लगत पिक्चर सुपरहिट होही? हाँ भैया, सुपरहिट होना चाहिए पिक्चर। हमन बहुत बड़े फैन हन अमलेश नागेश के। अच्छा, चलो ठीक है, अमलेश नागेश के बहुत बड़े फैन हे। ये तरफ देख सकत हो आप मन, लंबा लाइन लगे हुए हे और ये तरफ फिल्म देख के निकलत हे, उकरो सन हमन ह गोठ बात करबो। हाँ, बोलो। पिक्चर एकदम मस्त हिट, सुपरहिट, लेकिन वो वाले पिक्चर से थोड़ा वो रहिसे, बाकी ठीक है, लेकिन वो वाले ज़्यादा अच्छा रहिसे। तो ये फिल्म में का अच्छा लगिस खास आप मन ला? वो जो नेहा जब मरे के बाद एंट्री लेथे ना, ओकर बहिनी स्नेहा, वही सस्पेंस भरे रहिथे, लेकिन मस्त है मूवी। कहाँ ला हो? हमन तो यही खुर्सीपार। चलो ठीक है, खुर्सीपार ले आहे बहिनी ह। और ये तरफ पूरा अब निकल चुके हे पब्लिक ह। आज है फिल्म के दूसरा दिन, देख सकत हो आप मन ला दिखाई देत होही कितना भीड़ है। कैसे लगिस फिल्म? फिल्म अच्छा था, दिलेश साहू का एंट्री ताबड़तोड़ है। ताबड़तोड़ है। हाँ। का लगा फिल्म सुपरहिट होही? होगा, सुपरहिट होगा। सुपरहिट होगा। चलो ठीक है, सुपरहिट होही कहाथे। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, 2 मिनट बोला। कहाँ ला हो? सिरसा ला। कैसे लगिस पिक्चर ह? अच्छा लगिस हे। का अच्छा लगिस, सब गाना वगैरह? अच्छा लगिस गाना। चलो ठीक, सब अच्छा लगिस कहाथे। बात करे बर थोड़ा झिझकथे। कैसे लगिस आप मन ला सर फिल्म? बस बढ़िया है भाई पिक्चर यार, बहुत का चीज आप मन ला ज्यादा प्रभावित करिस हे? हैं? का ज्यादा प्रभावित? अमलेश के जो सेकंड पार्ट अभी हुआ ही पिक्चर के बाद। अच्छा, कुछ संदेश दे गए हैं फिल्म में? बिल्कुल दे, शराबबंदी बंद करने की बात छत्तीसगढ़ में जो चलत रहिस अभी तक से, भूपेश सरकार बंद नहीं करी, सब ये कम से यही बहाना बंद होही भाई। का लगत आप मन ला सुपरहिट हो सकत फिल्म ह? बिल्कुल सुपरहिट है। चलो ठीक है। आने वाला फिल्म भी और देखो। चलो ठीक है। का बोलूं भाई, कैसे लगिस पिक्चर? पिक्चर तो बढ़िया है भैया, हम तो अमलेश नागेश के फैन हरन, तो देखे बर आए रहेन पिक्चर ला, मस्त है पिक्चर के अलावा बाकी कलाकार मन के एक्टिंग कैसे लगिस? बाकी नितेश कॉमेडियन के भी ओकरे कॉमेडी रहिस हे पूरा, पिक्चर बढ़िया तो रहिस हे। कुछ कमी लगिस फिल्म में? और कुछ तो कमी मतलब रहिस पार्ट 2 बनने वाला है ना शायद अभी। अच्छा। पिक्चर अभी बाकी है के दिखाई रहिस हे, एकर पार्ट 2 जल्दी आए। कहाँ से हो? मतलब हमन डूमरगांव ला। डूमरगांव ला। जामुल मिले पंथी में। अच्छा, कैसे लगिस भैया? बने रहिस हे। बने रहिस हे? हाँ। कुछ कमी लगिस फिल्म में? कुछ कमी नहीं है, सब बने बने हैं। का लगत आपके हिसाब से 5 में से कितना नंबर देना चाहो, कितना स्टार देना चाहो आप मन? 5 में से 4 नंबर। अच्छा, चलो ठीक है। गाना मन कैसे रहिस तब पिक्चर के? गाना मन तो जबरदस्त रहिस हे। जबरदस्त है। वो बस एक एक गाना बस हिट है मान के चलो। ऐसे का? हाँ। एक एक गाना बस हिट है भाई। अच्छा, दूसरा पार्ट में का होना चाहिए आपके हिसाब से? अब पिक्चर के हिसाब से आगे बढ़ही अभी, अब मैं कैसे कहूँ आप? चलो ठीक है, कैसे लगिस आप मन ला? अच्छा लगिस। अच्छा। हाँ। का एकदम अच्छा लगिस हे पिक्चर में आप मन ला जो ज्यादा प्रभावित करिस होही? स्टोरी अच्छा लगिस। अच्छा, चलो ठीक है। और तो पिक्चर वैसे भी सुपर हो गया। कैसे? सुपर हिट है। जय जोहार जी। जय जोहार, जय जोहार। कहाँ ला हो? बहुत पतोरा गांव से। कैसे? हाँ। मजा आइस पिक्चर देख के? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सेकंड पार्ट भी आही तइसे लगत हे एकर। अगोरा है सेकंड पार्ट के? हाँ, जरूर आबो देखे बर। ठीक है, सेकंड पार्ट के भी अगोरा है, ऐसे कहना है। तो देखे हो संगवारी हो, हमन ह गोठ बात करे हन लोगन मन से। भिलाई के ये चंद्रा टाकीज में हमन पहुँचे हन और देख के जोन मन भी निकलत हे, सब तारीफ करत हे। सेकंड पार्ट के भी जो है इंतजार करत बेसब्री से। तो बिल्कुल आप मन भी नहीं देखे हुए फिल्म ला तो जरूर जाके देखव अपन अपन नजदीकी सिनेमा घर में। अभी के लिए देखत रहो अपन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।